तो लगभग सारे पाड़े हैं, 15-20 पौधे बताण लाग रहे हैं। ये तो उड़ै तै पाड़ेंगे, ये खड़े देख, पाड़े हैं ये। अरे ये दिखा, इसको दिखा यार। दिखाण लग रहा हूँ, कैमरा नहीं है। तो कैमरा मैं, इसको दिखाओ, ये पेड़ पाड़ रखे। ये दिखा दो भाई, ये कोनी पाड़ राखे, ये पाड़ नहीं राखे, आपकी बात बिल्कुल जायज है। चूतरे पड़वा जी, राखो, पाटे भी कोनी हो तो बढ़िया सादा इसने बण जाण दो। तमाशा माड़न लकड़न न राखो, नहीं तामी लेओ हरियो। परंतु थारा काम में कोई कोनी करता, ये उछल धड़े तामी बहुत करो यार, अड़ा के। तो भाई जैसे भी आया करदे, जाया करदे, जिस तरह भी मैंने गली कर रही है। ये तो करें पक्षपात में, इनकी तो जड़ा का है। एक बारी सुनो, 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 मैं आपको तो राम राम, राम जी। राम राम। जम्मा गलत कोनी कर राख्या, सही काम बणन लाग रहा है। अच्छा। और ये दो आदमी हैं जो बिना काम लिख के तोड़ो गाम में। अरे देखिए, जनानी भी रुकी थी, के थी, सही करया है, करया होगा तो सही होण लाग रहा है। तो जो इसको बनवा रहा, उसने उखड़वाए हैं भाई, सरपंच बनवावा है, बीडीसी बनवा रही है, जिला पार्षद बनवा रहा है, जो भी बनवा रहा है उसकी जिम्मेवारी है भाई। अगले परमिशन ली है या नहीं ली, इस चीज का मुझे नहीं पता। गाम की जमीन है। अच्छा। 27.5 का रास्ता है वो। तो इब्बे क्यों है फिर? उससे पहले क्या तो कोनी बनी फिर या? कड़ा है? बननी थी तो। बेरा कोनी भाई, नू तो मोदी बहन तो हमें जाने चीज कोनी बनी, ये प्रधानमंत्री कैसे बन गया? अरे बहुत बढ़िया गाम राम ने मतलब आपने सरपंच चुना, लेकिन पेड़ पाड़ना मैं नू कहूँ ठीक है कि गलत बात है आपके अनुसार? पेड़ आठ लागे थी, म्हारा सही लागी से ना जे पड़वाई से। हाँ। पेड़ कौन सा पाड़ा, सुनिए। ये जो पेड़ थे, आगे पीपल खड़ा है, हैं? फिर ये क्या तो कोनी पाड़े तो? हैं? ये क्या तो कोनी पाड़े? ये तो पेड़ बो रखे हैं, न्यू खड़े हैं, आदमी छाया में बैठेंगे, जोहड़ पर से। इनकी छाया कोनी थी, कोई म्हैस मूस पहना हो, दरखत लाओ तो। कोनी थी इनकी, वो झाड़ी पाड़ रखी उनकी, बावड़े क्यों अकल मारे है, झाड़ी। मान ले रास्ता बनेगा तो गांव वाले फायदा होगा इस चीज का। फायदा तो होगा। हाँ। गाम राम का मतलब विकास हुआ, फायदा है। हाँ। लेकिन आप ये बताइए, अरे दरखत बड़ी बड़ी पेड़ी थी, वे पाड़ना ठीक है या गलत है? बड्डी पेड़ी तो कुछ पेड़ उखाड़ दिए गए हैं, गली बनने लग रही है, क्या कुछ कहेंगे? ये मामला अभी संज्ञान में आया है। फिलहाल भाई मैं मौजूद हूँ खरकड़ी सोहान गांव के अंदर, और खरकड़ी सोहान गांव के अंदर एक मामला सामने आने लग रहा है कि जो कुछ पेड़ थे वो बगैर परमिशन के उखाड़ दिए गए हैं। तो पूरी बातचीत जानेंगे। एक बारी मैडम सरपंच हमारे साथ मौजूद है गांव के। सरपंच साहब नमस्कार। नमस्कार। शुभ नाम आपका? आशा कुमारी। आशा कुमारी जी, तो कुछ पेड़ उखाड़ दिए गए हैं, गली बनने लग रही है, क्या कुछ कहेंगे? ये मामला अभी संज्ञान में आया है और जिसको हमने आगे उच्च अधिकारियों को सूचित कर दिया है इसके बारे में। तो क्या मतलब अब तक मतलब क्यों नहीं पता चला कि जैसे भी 2-3 दिन जो पहले की बात है, जैसे भी? सर, जैसे ही संज्ञान में आया, हमने उच्च अधिकारी को जो भी कार्रवाई होती है, जो होता है प्रोसेस, वो कर दिया। मतलब बगैर परमिशन के होने लग रहा था काम आपके अनुसार? हाँ जी सर, हमने कोई परमिशन नहीं। धन्यवाद सरपंच साहब, जो आपने बताया। ये कहने लग रहे हैं कि भाई आगे जैसे भी हमने जो तुरंत संज्ञान में डाल दिया, हमें जो पता चला इस सूचना को, तो इस वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कर देना। धन्यवाद। भाई सारे दर्शकां ने कपिल सांगवान के हाथ जोड़कर राम राम। देखण लाग रहे हो आखर हरियाणा, आखर बात सबके साथ, सच के साथ। फिलहाल मैं मौजूद हूँ भाई खरकड़ी सोहान के अंदर, और इसको नया गांव भी जो बोल देते हैं। तो आज हम पहुंचे थे भाई खरकड़ी सोहान के अंदर, जो तोशाम के पास है। एक बार भाई फिलहाल ये कहने लग रहे हैं कि यहाँ पर जो एक बार ऊपर ना दिखा भाई रास्ता, ये जो लगभग रास्ता था और लगभग इस पे जो 15 या 20 पौधे जो बताने लग रहे हैं कि ग्रामीण यहाँ पर 15 या 20 पौधे लगाए गए थे, और कुछ दिन पहले ही जैसे भी यहाँ से पेड़ वगैरह उखाड़ दिए गए हैं। क्यां ते ये पेड़ उखाड़े हैं? ग्रामीणों का यो कहना कि इन पेड़ों की मतलब कोई भी अनुमति नहीं थी। सरपंच की भी इसमें जो मिलीभगत हम कह सकते हैं, कहने लग रहे हैं कि ग्रामीण, सारी चर्चाएं विस्तार रूप से जानेंगे। जैसे ये पेड़ लगा रखा था, ये वगैरह डाल रखे हैं, कंक्रीट वगैरह की जितनी भी जो भी चीजें हैं, तो ये रास्ता जो मेन भी कहा जा सका है गांव राम का। तो फिलहाल हमारे साथ मौजूद है ग्रामीण, उनसे ही बातचीत करेंगे। राम राम ताऊ। राम राम भाई। क्या नाम है ताऊ? रघुवीर। रघुवीर जी। हाँ। इसी गांव से हो ना? इसा गांव से। तो फिलहाल आप जहाँ खड़े हैं, हाँ। गांव की मेन गली है ये? मेन गली है, मंदिर तै शमशान घाट का रास्ता है। अच्छा, अच्छा। और आगे खेता से। खेता का है। हाँ। तो जो पेड़ वेड़ लगा रखे थे, लगभग ये कहने लग रहे हैं कि इस साइड जो रास्ते में थे, हाँ। 15 या 20 पौधे लगा रखे थे, हाँ। बाहर तक, मतलब पूरे बड़े बड़े दरखत थे। हाँ। तो नू कहने लग रहे हैं कि जो ये पेड़ थे, हाँ। उखाड़ दिए गए हैं। किसने उखाड़े, क्या है पूरा मामला? इस बात का नहीं बेरा किसने उखाड़े या गली बना है। अच्छा। शमशान घाट ताई। और ये पेड़ आंट लाए करदे, तुम सब माणस मर जा, दाग देण न लिकड़न न जगह कोन पाणी भरे पाछे। नहीं, कुछ ये कहने लग रहे हैं कि गली कितनी चौड़ी गली है? 27.5 फुट। 27.5। हाँ। तो 27.5 फुट गली चौड़ी है, जिस तरह भी, फिर भी घणा ही रास्ता जो बच सका था, अगर उनका ले लेंदे तो परन, परन का थे पेड़े तो जमा उड़ा का है। कड़े थे परन। परन कहने लग रहे हैं परन जैसे। का कुकर थे, बीच में थे। बीच में किस चीज का थे? बीच में थे। आगे भी बीच में थे, ये भी आड़े बीच में थे, ये पाड़ के गेर राखी है। मतलब आड़े बीच में थे, कड़े ही थे। हाँ, आड़े पर भी वो नस दिखा। देखो, वे पर एक बार आ जाओ, दिखाएं। आ जाओ, आ जाओ, साथ के साथ चलते रहांगे एक बार आप ही। मन्ने तो आई दूध काटना, आड़े ही पूछ ले मेरे, मैं तन्ने एक पेड़ की नहीं तो एक बार ओड़ लगा तो जाओ। पेड़ की दिया बता दी, ये जड़ वो तो पर न खड़ी ये है, उरे न जड़ खड़ी ना, इस तो उरा था यो पेड़। अच्छा, पर न थे। उरली साइड। अच्छा। ये तूत आले, यो पेड़ा था, यो गाम क्यां ने कह के रखवाया था, भाई जोहड़ के पास, मतलब छाया रही जा। आगले बिल्कुल बीच में थे। अच्छा। नहीं तो यो भी उखाड़्या जा रे, एक पीछे पीपल सै वो भी उखाड़्या जा रे। मतलब गांव की सहमति तो है? सहमति तो है, और के? ये गांव की सहमति तो, मतलब ये कि अधिकार है, कानून में लिखा गया, आप पेड़ उखाड़ कानून का हमने कोनी बेरा, पेड़े पाड़न की साख कोनी। मतलब पेड़े पाड़ दिया आपने, गामराम ने पाड़े हैं। हाँ। किसने पाड़े हैं गामराम के आपने विशेष? बीडीसी वाला ने पड़वाए होंगे, जो गली बनाओ उसने, ठेकेदार ने पाड़े होंगे, उसने परमिशन दी होगी पाड़ भाई, जेसीबी ते। ये आपके अनुसार ठीक है ये पेड़ पाड़ना? तूर में तो पाड़े कोनी सका। नहीं, हम तो दिखाने आ रहे हैं, तो सूत्रों के हवाले खबर मिली थी कि कुछ अज्ञात लोगों ने भाई, मन्ने तो खूब बढ़िया लागे, 20 साल हो गया, बांस रखे सा। आदमी मर जा बाहर तो पाछे समा समा दाग दे के वहां के मतलब की बात हुई, पाणी भर जा है। मुर्दे नै कड़े फूकां घरां, गाड़ी बैल रेड़ू बराबर लिकड़े, कोनी लिकड़े? नहीं, जो लगभग जिन व्यक्ति ने ये पेड़ लगाए थे, लगभग कितने बड़े? लगाए किसने थे, या बता? गामराम ने लाए थे? ना, अपना आप जाम्योड़े सैं, किसे ने नहीं लगाए। मतलब यो शीशम थी या जितने भी बड़े पेड़ थे? ये अपना आप जाम्योड़े, कोई तूत जाम्या, कोई शीशम जाम्या, कोई बड़बेर जाम्या, ये लाए किसे ने कोनी। फिर ये क्यों पाड़े? कौन लाओ था? ये क्यों पाड़े? आपके खेत में क्यों वो खोल लग गया, रास्ता में पेड़ लगा देगा? नहीं, फिर ये क्यों पाड़े? और ये गली बना न्यू पाड़े। अच्छा। गली माट लाऊं थे। बिल्कुल, बिल्कुल। और भी काफी जैसे इनसे बातचीत कर लेते हैं, क्योंकि हर रोज यहीं से आते हैं। राम राम जी। राम राम भाई साहब। इसी गांव से हो ना जी? हाँ, इसी गांव से। कुछ पेड़ पाड़ दिए गए हैं, ग्रामीणों का यो कहना कि भाई सरकार के खिलाफ, जैसे पेड़ पाड़ना मतलब सरकार के मतलब पक्ष में नहीं है, विरोध में होता है। कोई तो पेड़ लगाया करे, कोई पेड़ पाड़ा करे। सुनने में यह रहा कि कोई सरकार ने अनुमति नहीं दी थी, उसके बावजूद भी जो गांव के जो पेड़ पाड़ दिए गए हैं। क्या कहो? ये कोनी पाड़े, ये अपने आप जाम रहे थे। अरे ये गाल बनेगी, गाल बनेगी, चढ़ेगा तो पाटेंगे। भाई, गाम की सहमति या थी। अच्छा जी। पेड़ नीलाम होगी और यो मंदिर है, इसमें पर्ची कटेगी। कोई किसे घरां कोनी ले जाए ना, और आपस जाम्योड़े पेड़ सैं। कोई रास्ते के बीच में था, कोई थोड़ा साइड में था। यो बनवाया किसने फिर? मान लीजिए गली कौन बीडीसी वाला बनवाओ सै। बीडीसी वाला। चेयरमैन। बीडीसी वाला के द्वारा परमिशन है कि हम जाके पेड़ पाड़ांगे? कोनी बेरा इस बात का, उस पर परमिशन सै कि ना सै। हाँ जी। हैं? कौन सिंह रह रहे हैं? तो एक थे भी नहीं, पहले कौन बनाओ था इसने? हैं? दाग देने लगा कौन बता? हैं? अरे के शमशान घाट की या पहली भी हो रही थी, अर इब भी बनेगी या शमशान घाट की। बनेगी तो बहुत अच्छी बात है जी, बनाने खातर आप वोट दियो गामराम, सरपंचा ने भी, सरकार ने भी, लेकिन पेड़ थे, पौधे थे, वो सरकार के थे। में ओड़ थे, अर इब वो धर दिए उन्होंने ठाकर ने, नीलाम कर कर मंदिर बनवा देंगे। अच्छा। हाँ। तेरा जी न्यू कह जो अज्ञात लोग आए थे, अब तक मतलब अनुमति नहीं थी, उसके बगैर जो पेड़ उखाड़ दिए गए। के पेड़ थे ये? पेड़ तो पासे सी पौधे निरे उखाड़े थे, ये के पेड़ थे? ये तो अपने आप जाम रहे थे, झाड़ी झूड़ी, काल तीन गाड़ियां का लिपटे थे और क्या का लिपटे थे। और फिर या गाल तू देख लेना, अरे किस तरह बने है, गाल तो बढ़िया बनती होगी यार। कोई बूढ़ा गाल तो बढ़िया बना, मैं गाल की नहीं कहना जी। कोई बूढ़ा ठेरा मर जा, हाँ जी। उसका ले जा पानी में कर। बिल्कुल, बिल्कुल ना, मेन गली है, बताने लाग रहे, बहुत बढ़िया गामराम ने मतलब आपने सरपंच चुना, लेकिन पेड़ पाड़ना मैं न्यू कहूँ ठीक है कि गलत बात है आपके अनुसार? पेड़ आठ लागे थी, म्हारा सही लागी सै ना ये पड़वाई सै। हाँ। पेड़ कौन सा पाड़ा, सुनिए। ये जो पेड़ थे, आगे पीपल खड़ा है, हैं? फिर ये क्यां तै कोनी पाड़े तो? हैं? ये क्यां तै कोनी पाड़े? ये तो पेड़ बो रखे हैं, न्यू खड़े हैं, आदमी छाया में बैठेंगे, जोहड़ पर सै। इनकी छाया कोनी थी, कोई भैंस मूस पहना हो, दरखत लाओ तो। कोनी थी इनकी, वो झाड़ी पाड़ रखी उनकी, बावले क्यों अकल मारे है, झाड़ी। अच्छा, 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 अच्छा। फिलहाल जो भाई 27.5 फुटिया गली है। अनिल गाम की जमीन है। अच्छा। 27.5 का रास्ता है वो। तो इब्बे क्यों है फिर? उससे पहले क्यां तै कोनी बनी फिर या गली? कड़ा है। बननी थी तो। बेरा कोनी भाई, न्यू तो मोदी बहन तो हमें जाने जिद कोनी बन्या, ये प्रधानमंत्री कैसे बन गया? 10 साल तक। बिल्कुल, बिल्कुल, आप चलते रहेंगे और बातचीत करते रहेंगे। भाई साहब, आप भी इसे गाम तै हो ना? तो आपका क्या कहना है, जैसे भी पेड़ पौधे पाड़े गए हैं, ठीक है या गलत? भाई साहब, मेरा तो ये कहना है, जितने भी सरकार की भी मुहिम यही है कि ज्यादा से ज्यादा पेड़ पौधे लगा के वातावरण शुद्ध किया जाए, यही सरकार की है। मैं तो साल में एक दो पेड़ पौधा लगाऊं भी हूँ, मेरी तो यही सोच है। बिल्कुल, बिल्कुल, बात बहुत अच्छी है भाई की, मतलब सो अगर हमने बढ़िया हवा चाहिए है, स्वस्थ हवा चाहिए, तो पेड़ लगाणे चाहिए। तो ये लगाए गए हैं, तो मतलब जिसने उखाड़े, गलत करया, सही करया? ये तो गलत करया है। पेड़ पौधे ज्यादा तै ज्यादा लगाए जा, मैं तो इस पक्ष में हूँ। और ये जो उखाड़े हैं, क्यूकर उखाड़े हैं, परमिशन ली है या नहीं ली, इस चीज का मन्ने नहीं बेरा। तो जो उखाड़ा गया है पेड़ पौधा, वो गलत है। उखाड़े किसने जी भाई साहब? ये तो जो इसको बणवा रहा, उसने उखड़वाए हैं भाई। सरपंच बणवावै है, बीडीसी बणवा रही है, जिला पार्षद बणवा रहा है, जो भी बणवा रहा है, उसकी जिम्मेवारी है भाई। अगले ने परमिशन ली है या नहीं ली, इस चीज का मुझे नहीं पता। हमें जहाँ तक सूचना की, ये कहने लग रहे हैं कि इनकी कोई परमिशन नहीं है अब तक, मतलब 2 दिन पहले उखाड़े गए थे, किसी भी प्रकार की कोई लिखित में परमिशन नहीं थी। सूत्रों के हवाले खबर मिल रही है कि गांव राम की पंचायत थी, उन्होंने बगैर की पूछे किसी से परमिशन लिए जो उखाड़ दिए गए। तो इस चीज का तो अगले खुद ने जो बणवा रहा है उसने पता भाई परमिशन ली है या नहीं ली है। हाँ। और भी जैसे भी गांव की मेन गली थी या चूतरे का चूतरे पड़वा जी, हाँ। पाटे भी कोनी हो तो, हाँ। 27 ने बण जाण दो, तमाशा माड़न लकड़न न राखो, नहीं तामी लेओ हरियो। टंटू तारा गाम में कोई कोनी करदा, ये उछल दड़े तामी बहुत करो यार, अड़ा के। तो भाई जैसे भी आया करदे, जाया करदे, जिस तरह भी मेन गली कर रही है। ये तो करें पक्षपात में, इनकी तो जड़ा खाए। एक बारी सुनो, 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 मैं आपको दोहराऊंगा। राम राम जी। राम राम। जम्मा गलत कोनी कर राख्या, सही काम बणन लाग रहा। अच्छा। और ये दो आदमी हैं जो बिना काम लिख के तोड़ो गांव में। अरे देखिए, जनानी भी रुकी थी, के थी, सही करया है, करया होगा तो सही होण लाग रहा है। इसने ये नु कहना गलत करया है, तो के मैंने पबना गान कर लेंगे। ये गलत कौन कहण लाग रहा है? ये कहण लाग रहे हैं, राजा आले। नहीं, राजा आले गलत नहीं कह रहे, हमने जो सूचना मिली है, सुन तो ले आप, नु इतना पाणी भरा हाड़े, ये बहुत बग्गी को लकड़ा इनने तो ठा ले, हर मुद्दा बिना काम का, ये गैलरी योजना में सरपंच ही न के कोनी पाड़्या। पूछ ले न के कोनी पाड़ रख्या। नहीं, जैसे भी बात, विकास होना चाहिए, अच्छी बात है जी। गांव राम का अपने विकास खातर सरपंच चुन रख्या है और विकास खातर आपने सरकार चुन राखी है। तो आप नू बताओ, दरखत पाड़ने ठीक हो या गलत हो? ये जी, जिस तरह आठ की जगह हम थे रास्ते में थे, दरखत और लाग जाएंगे, इतनी जाली पड़ी है दरखत भी से और लाग जाएंगे दरखत। ये आठ में थे जो आड़ का दरखत का सारा का वो झाड़ी थी, लुफी हुई थी ना, तो डांगर पशु लकड़ सकते, ट्रैक्टर वाले थे, छितरी पाटी जांदी, आड़े गलत काम हो रहा था जी। बगैर परमिशन के आप दरखत कैसे पाड़ दोगे? नहीं जी, बगैर परमिशन के क्यों? परमिशन ले रखी है जी। परमिशन तो नहीं क्या, मैं जहाँ तक सूचना हुई थी। कमेटी से बात। वो तो जी इतना माल आ रहा है, बगैर परमिशन आ जाएगा? नहीं, सूत्रों के हवाले हमने जो खबर, और भी जैसे गांव के काफी लोग यहाँ पर मौजूद हैं। नमस्कार जी। नमस्कार जी। इसी गांव से हो? हाँ जी। शुभ नाम जी? विजेंद्र कुमार जी। विजेंद्र जी, तो के है पूरा मामला, जिस तरह भी गाल पाड़ ये है कि ये बीडीसी चेयरमैन की थ्रू से ये गाल बन रही है। सरपंच को जो बोला था कि भाई मेरा तो इब कोई ग्रांट नहीं है और उसके थ्रू। फिर ये तीन थी पंचायत की जगह में बडबेरी, बडबेरी फिर उसने करया गांव के जो कमेटी हमारी, वो पास करके ने नु बोला भाई इसको जो लीलाम करवा के मंदिर में अपना इसमें ला देंगे चंदम। मैं भाई ठीक से गाम जो करेगा वो उस बल से। मखा आज इसके तमी वो परमिशन लेंदे हांडोगे, इसमें 6 महीने भी लाग जा। अर आड़ मखा गाल इसी बिरंद में टेरी थी, कई आगे तो हाथ पा टूट लिए, बग्गी बळद भी टूट लिया, तो इसलिए ये बनाया था। बिल्कुल भी। हाँ। नहीं, पेड़ बताए हैं, पेड़ मतलब उखाड़े गए हैं, क्यों? नहीं तो ये झाड़ी ये पड़ी स्यामी, आपने देखी भी होंगी, ये पेड़ देख ले, यार्ड था यो पेड़, जैसे भी जांडी का है, कोई कहेगा, कोई कहेगा, तूत है। मोटी-मोटी तूत से यो जांडी, ये पहली पड़ने हो रही थी यार्ड, दाबर बेकम। बिल्कुल, बिल्कुल। जैसे भी भाई फिलहाल ये जो गली है, हाँ, तो लगभग जो भाई पाँच सात या जितने 15-20 जितने भी पेड़ थे, वो लगभग यहाँ से उखाड़े गए हैं। तो बिल्कुल इसके ऊपर जो कड़ी से कड़ी कार्रवाई करनी चाहिए, जिस भी अधिकारियों ने, मतलब, या तो इसके ऊपर मिलीभगत भी आप कहा जा सका है, क्योंकि इतने पेड़ थोड़े ना होते भाई। एक तरफ जो सरकार वादे करती है कि पेड़ लगाओ, पर्यावरण बचाओ, और इसी गांव के अंदर, मतलब, जो गली बनने लग रही थी, तो ये कहाँ से परमिशन आ जाती है भाई? गली बनाओ, पेड़ पाड़ो, ये कोई नई योजना लेकर आई हो तो सरकार, हमें मालूम नहीं भाई। ये जो इतनी मोटी मोटी पेड़ी आप कह सका, पेड़ जो है वे उखाड़ दिए। ग्रामीणों का ये कहना है कि भाई ये लगभग, उस साइड करना भाई साहब, एक बारी कैमरा वाला भाई तै कहना चाहूंगा, ये जो गली थी लगभग भाई चौड़ी तो बहुत है, उस तरफ जो भाई एक जो प्ले ग्राउंड कह सका या व्यायामशाला, योगशाला है, लेकिन बहुत चौड़ी जो या गली थी, ये दरखत जो बताए जाण लाग रहे हैं कि इस साइड में जो ये दरखत थे, अगर सरकार चाहती या गांव राम चाहता, पंचायत चाहती, तो ये मतलब गली थोड़ी ही नू होके मतलब दरखत ना पाट दे, तो उरे के जो है गली आ सके थी। तो भाई लगभग सरकार का भी बड़ा भारी नुकसान जो इस तो होया है, ग्रामीणों का भी इस तो होया है, और पर्यावरण पर भी इस पर बहुत ज्यादा इफेक्ट पड़ेगा। जैसे भी पहले भी साधन आते थे जाते थे, लगभग पूरी चौड़ी गली है या, अगर पाटने थे या पेड़ पाड़ने थे तो बगैर परमिशन के कैसे पाड़ सकते हैं? इस तरह की चीजें थी। अगर पाड़ने थे तो और भी घणे पेड़े थे, इन तै के खसिया था, कह्या जा सकै नू। लगभग जितना भी ये 15 या 20 पेड़े जो बताण लाग रहे हैं, सूत्रा का हवाला हमने जो पता चलना लाग रहा है कि बगैर परमिशन के जो वन विभाग वाले हैं, उनके बगैर परमिशन के जो ये पेड़े जो पाड़ दिए गए हैं, कहीं ना कहीं सरपंच की मिलीभगत कह सकां इसका सेती, या गांव राम की, मतलब समस्या का मतलब समाधान करो जरूर। बिल्कुल, सरपंच ने गांव राम चुने क्यों है? जब ये चुना के भाई साहब गांव में विकास करावे, जिस तरह भी, न कि विनाश की ढाल। ये लगभग बहुत पुराने पुराने पेड़े थे, इनती जो उखाड़ दिया गया है। भाई साहब, राम राम। गली में यार उखाड़न ते के दिक्कत लागत है? हैं? नहीं, एक बारी राम राम तो कर लो, राम राम तो कर लो। राम राम भाई। के नाम आपका? जंगवीर। जगबीर जी। वो गली में थी, तो पहला गली में कोनी हुई पेड़े। सरकार मतलब गली के पेड़े पाड़ेगी, मतलब पेड़ पाड़ो, पेड़ पाड़ो और गली बनाओ, यो बयान है सरकार का, है? किसका? सरकार का। गली क्यों, गली के बीच में है? हाँ भाई। नहीं, आप ये बताइए ना, थोड़ा मोटा रोटेट भी हो सका था, या गली बहुत चौड़ी है, लेकिन कागज हम निकाल रहे हैं 23 है। इस साइड है गली, चौड़ी के उस साइड थोड़ी है, गली तो यहाँ है। अच्छा। गली का पेड़े यहाँ थे, ये पेड़े यहाँ थे। हाँ, यहाँ थे गली के इसमें, हाँ। तो फिर पेड़े यहाँ थे, तो जिस तरह भी जी, उस तै पहला भी घणे सरपंच आए होंगे इस ढाल की बात। तो वैसे निकल जाते, उड़े का निकल जाते, परली साइड का निकल जाते, गली बहुत वो थी, लेकिन गली तो ये इधर है। आपको पता है कि इसकी परमिशन नहीं थी, सूत्रों के हवाले हमें पता है इसकी परमिशन नहीं थी, उसके बगैर भी ये जो पेड़ उखाड़े गए हैं। अरे परमिशन ले लो। हाँ, ये चीज है। परमिशन लेनी हाँ, बस ये चीज है। क्या हमें शुद्ध हवा नहीं चाहिए होती? सब किमे चाहे पेड़ लगाओ। हाँ। ये चीज तो हमें भी मानना है इस चीज ने। जो सरकार वादे करे है कि भाई तो गाल का बीच में हो। ये लगभग सारे बीच में थे। कौन? जो लगभग सारे पाड़े हैं, 15-20 पौधे बताने लग रहे हैं। ये तो उड़े तो पाड़ेंगे, ये खड़े देखो, पाड़े हैं ये। अरे ये दिखा, इसको दिखा यार। दिखाण लग रहा हूँ, कैमरा नहीं है। तो कैमरा इसको दिखाओ, ये पेड़ पाड़ रखे। ये दिखा दो भाई, ये कौन पाड़ रखे? ये पाड़ नहीं रखे, आपकी बात बिल्कुल जायज है। राम नहीं था, देख, इधर देखा। अच्छी बात नहीं, पाड़ रखे, पाड़ने भी नहीं चाहिए। हम न्यू कोन चाहते कि ये भी पाड़ने चाहिए थे। हाँ, हाँ, हाँ। मैं ये कह रहा हूँ जी, बगैर अथॉरिटी के कोई पेड़ पाड़ सका? बहस नहीं कर रहा था। ये नहीं पाड़ा ना। ऐसे तो वहां तक कहीं नहीं पाड़ रखे जो रास्ते में नहीं थे। अब मैं ये कह रहा हूँ, मैं आपसे ये कहना चाह रहा हूँ कि जी बगैर परमिशन के पेड़ पाड़ सका? वह चीज, वो सरपंच देखो, वह चीज को। बिल्कुल। मन है। तो जिसने भी मतलब यो करया बगैर परमिशन का है कि ठीक करया, गलत करया? करया है कि ना करया, वो परमिशन ली है कि ना ली है, वो तो सरपंच बताओगा। परमिशन गांव की तरफ से है, कमेटी की तरफ से। अच्छा, अच्छा जी। ये चीज है। है जी। गांव की कमेटी बना रखी है गांव ने। अच्छा जी। उसने बोल दिया कि भाई अपना राह के अपना जो भी दरखत सही है, जो नुकसान सही, यानी कि सूखे तो पहले ही पड़े थे, हरा दरखत तो कोई एक आधा ही पाओगा। सूखा वो परले थे मड़े हरा दरखत, और सूखे तो पड़े थे, और इसलिए फिर बोला मंदिर में ला देंगे भाई, डोली खिंचवा देंगे या और मूर्ति धरवा देंगे, कुछ भी करो, जो इसका पैसा होगा वो मंदिर के अंदर लवा देंगे। और ये दरखत ये आ गया था, ये छोड़ दिया, इसमें कोई दखलंदाजी कोनी, इसमें जो सारा गांव राजी था उसने इसलिए पाड़या। और जितने भी उखाड़े गए हैं, जिसने भी उखाड़े हैं जी, सरकार ने उखाड़े हैं, आप कहने लग रहे हो, सरकार ने उखाड़े, न्यू कह? सरकार ने नहीं, सरकार ने नहीं, गांव की कमेटी ने। अच्छा। और सरपंच और बीडीसी चेयरमैन। मतलब इसकी परमिशन थी सेक्रेटरी का धोरे, जितने भी गांव के सरपंच थे उनका धोरे परमिशन थी कि भाई इसने पाड़ सको? वो तो परमिशन वो आने के बाद में आ जाएगा, कल आ जाएगा, उससे बात कर लेना आप। बिल्कुल, बिल्कुल। फिलहाल हम लोग एक बार सरपंच से भी फोन मिलाते हैं भाई, सरपंच धोरे भी बात कर लिया एक बार, के है पूरा मामला। लेकिन हम इन बात की पुष्टि नहीं करने लग रहे हैं भाई, दावा ही नहीं ठोकण लग रहे कि जो पेड़ थे वो उखाड़ दिए गए हैं। फिलहाल जी रोहतास सरपंच जी हैं। सरपंच कौन है जी आगे? रोहतास। उनकी घरवाली है सरपंच तो यहाँ। हाँ, उसका। बिल्कुल, बिल्कुल। अच्छी बात है जी, गांव में विकास होना चाहिए। सारे बच्चे नहीं है, गांव में विकास होना चाहिए जी, अच्छी बात है जी। सरपंच गांव राम ने मतलब जिदे चुना के बाहर हमारी समस्या समाधान हुआ है। बीच में पीपल अड़ रहा है, वो हमने नहीं पाड़या, क्यों हरया दरखत था। बिल्कुल, बिल्कुल। नीम है, नीम नहीं पाड़या, ये सूखे हुए दरखत थे, ये पाड़ दिए। म्हारा भी आट ला रहे थे, खेत में फसल नहीं होने देंगे, इसलिए ये अगला न, मखा भाई देख लो, न्यू बोला भाई परमिशन ल्यावांगे और हो जाएगा। फिर गांव की कमेटी नहीं है, सूख कोड़ नहीं है, बांध करा छतरी तोड़ दी, बळद बग्गी आड़ उलझ गई, दो तीन टूटली बग्गी भी और लुगाइया के भी चोट लाग ली। अच्छा, अच्छा। जैसे आप कहने लग रहे हो कि सारे पाड़ दी इस साइड में, जैसे ये बकैण एक बार दिखाइयो जी। हाँ, ये बकैण छोड़ दी, ये हरा दरखत था, बता, पाड़ काल या भी तो सीधा की जी फिर आपने बीच में। तो ये काची थी, इसने कोनी पाड़ी, इसका राह परली बड़ रह गया, ये जम्मा राह के बीच में आ रही थी। बीच में थे। हाँ, जम्मा, हाँ, समस्या थी। ना तो इस साइड बिल्कुल, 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 बिल्कुल। भाई, फिलहाल एतराज करेगा। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। गांव में देखो, हर पक्ष होते हैं जी, दो पक्ष होया करें, विपक्ष भी और पक्ष भी, सारी बात बिल्कुल जायज होया करे। लेकिन हमारा कहना यो है कि ये पेड़ जो हैं वो बगैर परमिशन के जो उखाड़े गए हैं, गांव राम का ये कहना है, सूत्रों के हवाले हमने जो खबर मिली थी कि बगैर परमिशन के जो पेड़ उखाड़ दिए गए हैं। हाँ, नमस्कार जी। तो गांव में विकास हो रहा? हो रहा है भाई। एक तरफ नू का विनाश भी हो रहा, पेड़ पाट दिए सारे। विनाश तो होएगा। अच्छा। गांव में दो गुट हो, एक विनाश करणिया हो, एक विकास करणिया हो। अच्छा। अपने बेरा इन बात का। बिल्कुल, बस वो एक पक्ष होते हैं। हाँ, बस वो एक। अच्छा, अच्छा। तो भाई, फिलहाल जो भाई ये गली जो बनने लग रही है, उस तरफ जो लगभग कुछ भारी संख्या में जो पेड़ थे वो उस तरफ पाड़ दिए गए, कुछ इस तरफ उखाड़ दिए गए। तो ग्रामीणों का यो कहना कि भाई हमें तो इस चीज का मालूम नहीं है, परमिशन थी या नहीं थी। तो इस वीडियो को आप साथ के साथ जो तस्वीरें हैं उनको जो शेयर करते जाएं। हाँ, तो ये शीशम भी तो एक देखो बहुत बड़ी बड़ी पेड़ी थी, इससे भी सरकार का जो नुकसान हुआ है भारी मात्रा में, कहा जा सके है कि परमिशन की बगैर थी या क्या थी क्या नहीं, पूरी बातचीत हमें भी नहीं पता। गांव के सरपंच हैं वो भी हमारे साथ मौजूद नहीं है, लेकिन और ग्रामीण जो यहाँ पर मौजूद हैं उनको नहीं पता कि पूरी जानकारी क्या है। तो कड़ी से कड़ी कार्रवाई जो इनके ऊपर होनी चाहिए, जो निष्पक्ष जांच, जिसने पाड़े हैं, जिसने पड़वाए हैं या जिसकी परमिशन है, परमिशन होनी चाहिए थी बिल्कुल। जिसने भी जेसीबी बुलाई या जिसने भी ये पाड़े हैं, तो जिस ढाल की चीज जो होनी चाहिए थी। एक बार इस भाई साहब से भी बातचीत कर लिया। भाई साहब, राम राम। राम राम भाई साहब। और क्या नाम भाई साहब? रमन नाम है भाई। इसे गाम तै हो? हाँ, हाँ। सरकार एक तरफ जो पेड़ लगावै है, एक तरफ जो लोग नू कह पेड़ पाड़ो, या सच्चाई है कि गलत? भाई, ये सच्चाई है। पेड़ पाड़ दिए, ठीक करया, गलत करया? भाई, ये रास्ता में थे पेड़ तो। मान ले रास्ता बनेगा तो गांव वाले फायदा होगा इस चीज का। फायदा तो होगा। हाँ। राम राम का मतलब विकास हुआ, फायदा है। हाँ। लेकिन आप ये बताइए, हरे दरखत बड़ी बड़ी पेड़ी थी, वे पाड़ना ठीक है या गलत है? बड्डी पेड़ी तो पाड़ना गलत है, बाकी ये छोटे पौधे थे, ये तो मान ले आंट लगाओ तो सारा गाम के लगाओ। और बगैर परमिशन के पाड़ना, सरकार की बगैर अनुमति के, ऐसा कहने लग रहे हैं कि सूत्रों के हवाले, हम इस चीज की पुष्टि भी नहीं करते हैं। ये कहने लग रहे हैं कि भाई बगैर परमिशन के लगभग 10 या 15 या 20 पेड़े थे, वो सारे पाड़ दिए गए हैं। इतने तो पौधे नहीं थे सर। कितने थे सर? बस पांच चार पेड़े होंगे, झाड़ी थी इधर। हाँ। वो झाड़ी आंदी जांदी है, सारा गाम का रास्ता काट लागे। अच्छा, अच्छा। हाँ, ये तो बढ़िया करे है, कोई गलत कोनी करे। अच्छा, अच्छा। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल, बिल्कुल। घणखरे पेड़ थे भाई, वो लगभग जो सारे ही रस्ते में जो कहने लग रहे हैं कि आ रहे थे, ग्रामीणों का ये कहना है, गली फिलहाल बनने लग रही थी। अब ये नहीं पता कि भाई ठेकेदार ने पाड़े हैं या जैसे भी गांव के सरपंच ने पाड़े हैं या किसने पाड़े हैं, हम इन चीजा की पुष्टि नहीं करने लाग रहे, लेकिन बिल्कुल सरकार जो इसने तुरंत संज्ञान में लेवे, निष्पक्ष जांच जो इसकी होनी चाहिए। बड़े बड़े जो ये पेड़े थे, पेड़ी थी, वहां से जो लगभग लगे थे, ये लगभग 800 मीटर के आसपास का जो एरिया है, यहाँ से लेके वहां तक का। तो भाई, इस वीडियो ने आप ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो। मैं आपका भाई कपिल सांगवान, धन्यवाद। आखिर बात सबके साथ, सच के साथ, आखिर हरियाणा इन बातों की पुष्टि नहीं करता, इसमें वक्ताओं के अपने निजी विचार हैं। धन्यवाद। फिलहाल भाई, मैं मौजूद हूँ खरकड़ी सोहान गांव के अंदर, और खरकड़ी सोहान गांव के अंदर एक मामला सामने आने लग रहा है कि जो कुछ पेड़ थे वो बगैर परमिशन के उखाड़ दिए गए हैं। तो पूरी बातचीत जानेंगे। एक बारी मैडम सरपंच हमारे साथ मौजूद है गांव की। सरपंच साहब, नमस्कार। नमस्कार। शुभ नाम आपका? आशा कुमारी। आशा कुमारी जी, तो कुछ पेड़ उखाड़ दिए गए हैं, गली बनने लग रही है, क्या कुछ कहेंगे? ये मामला अभी संज्ञान में आया है और जिसको हमने आगे उच्च अधिकारियों को सूचित कर दिया है इसके बारे में। तो क्या मतलब अब तक मतलब क्यों नहीं पता चला कि जैसे भी 2-3 दिन जो पहले की बात है, जैसे भी? सर, जैसे ही संज्ञान में आया, हमने उच्च अधिकारी को जो भी कार्रवाई होती है, जो होता है प्रोसेस, वो कर दिया। ये बगैर परमिशन के होने लग रहा था काम आपके अनुसार? हाँ जी सर, हमने कोई परमिशन नहीं। धन्यवाद सरपंच साहब, जो आपने बताया। ये कहने लग रहे हैं कि भाई आगे जैसे भी हमने जो तुरंत संज्ञान में डाल दिया, हमें जो पता चला इस सूचना को,